पीपल्स पार्टी जे वफ़द जी चीफ इलेक्शन कमिश्नर सां मुलाक़ात। नई तकमंदे चूंड जे मामलनि बाबति ख़दशा पेश। ताज हैदर जो चवणु आहे त तकमंदनि बाबति ख़दशनि खां बि इलेक्शन कमीशन खे आगाह कयो। इलेक्शन कमीशन चूंडूं वक़्त ते थियण बाबति ख़ातिरी कराई आहे। फैसल करीम कुंडी जो चवणु आहे त इलेक्शन कमीशन ते भरपूर एतमाद आहे। पीपी कंहिं बि सूरत में चूंडनि में देर बर्दाश्त न कंदी। सईद गनी जो चवणु आहे त पीपी जे चवण ते निगरान सिंध हुकूमत हलण वारो इल्ज़ाम वॾो मज़ाक़ आहे। एमक्यूएम सुप्रीम कोर्ट में अछो कूड़ ॻाल्हायो। एमक्यूएम चूंड प्रोसेस खे तकरारी बणाइण चाहे थो। मुतहिदा कराची जी सियासत जो मोल घोड़ो आहे। पीटीआई जे बानी बुशरा बीबी ख़िलाफ़ गैर शरई निकाह केस ॿुधण जोगे हुजण बाबति फ़ैसिलो महफ़ूज़। इस्लामाबाद जी अदालत दरख़्वास्त ते फ़ैसिलो महफ़ूज़ करे वरितो। बुशरा बीबी जे अॻूणे मुड़ुस ख़ावर मानेका अदालत में पेश थी हाज़िरी लॻाई। कस्टम वारा पहिरियां पाण पैसा वठी गाॾियूं स्मगल कराईंदा ऐं बाद में पाण ई पकड़ींदा आहिनि। चीफ जस्टिस कासिफ़ाई सीसा जा सुप्रीम कोर्ट में केस जी ॿुधणी दौरान रिमार्क्स। चीफ जस्टिस जो चवणु आहे त कस्टम इख्तियारनि ख़िलाफ़ इंक्वायरी छो न कई वञे। पेशावर में वञी ॾिसो कीअं गाॾियूं स्मगलिंग थींदियूं आहिनि। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर जी मिलिट्री डिप्लोमेसी जे हिकु साथ सिपह सालार न रुगो पाकिस्तान पर ख़िते में अमन जे क़याम लाइ अवलियत ॾिनी। मिलिट्री लीडरशिप पाकिस्तान जी तरक़ी अमन ख़ुशहाली लाइ मज़बूत बुनियाद फराहम कई आहे। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर मुख़्तलिफ़ मुल्कनि जे सफ़ीरनि सां अहम मुलाक़ातूं पिणु कयूं। ॿीहर कर खणंदड़ दहशतगर्दी जे ख़ात्मे वारनि कोशिशुनि खे आलमी सतह ते पिणु साराहियो वियो। वालहरल कश्मीर भारत जो अणटुट अंग करार ऐं ख़ुसूसी हैसियत ख़त्म करण जो फ़ैसिलो बरक़रार। भारतीय सुप्रीम कोर्ट वालहरल कश्मीर जी ख़ुसूसी हैसियत जी बहाली लाइ दाख़िल समूरी दरख़्वास्तूं रद्द करे छॾियूं। इंडियन अदालत मोदी सरकार जो 5 अगस्त 2019 वारो फ़ैसिलो बरक़रार रखियो। आर्टिकल 370 ग़ैरानी करार ॾियण जी पिटीशन भारतीय ब्यूरोक्रेसी जे ऑफिसर शाह फैसल दाख़िल कई हुई। इसराइल जी ग़ज़ा जे अल-मग़ाज़ी कैंप ते बमबारी। वधीक 55 फ़लस्तीनी शहीद। सिहोनी फ़ौज हिकु ॾींहं में 300 खां वधीक फ़लस्तीनियुनि खे शहीद कयो। हमास अहिड़वाकनि जी मज़ाहिमत जारी। अल-क़साम ब्रेक जे तर्जुमान जो चवणु आहे त शुजाइया ऐं जला स्ट्रीट में 9 इसराइली टैंकूं, हिकु बख्तरबंद ऐं 4 बिल्डोज़र तबाह कया विया। ख़ान यूनिस जे उत्तर ओभर में 15 इसराइली फ़ौजियुनि ऐं जबालिया कैंप में इसराइली फ़ौजियुनि जो हिकु ग्रुप हमास जो हदफ़ बणिजी वियो। रूसी सदर इसराइली वज़ीर आज़म विच में राब्तो। व्लादिमीर पुतिन जी शहरी आबादी खे निशानो बणाइण जी मज़म्मत। रूसी सदर तरफ़ां तकरार घटाइण लाइ मदद जी आछ। पीटीआई बानी जे टेने शाह महमूद कुरैशी जे 2 केसनि में ज़मानत जूं दरख़्वास्तूं मंज़ूर। दहशतगर्दी टोड़ अदालत 30,000 रुपयनि जे मसलकनि एवज़ ज़मानत जूं दरख़्वास्तूं मंज़ूर करे वरितियूं। इस्लामाबाद जे मुख़्तलिफ़ थाणनि ते एहतजाज जे हवाले सां 5 मुख़्तलिफ़ केस दाख़िल आहिनि। गोसपुर भरिसां ट्रक ड्राइवर समेत 2 ॼणा अगवा। उनड़वा वटि हथियारबंदनि कणिक सां भरियल ट्रक खे रोके ड्राइवर समेत 2 ॼणनि खे यरकमाल बणाए वरितो। इतला ते पहुतल पुलिस ऐं ॾोहारियुनि विच में मुक़ाबिलो। हथियारबंदनि 2 ॼणनि खे अगवा करे फायरिंग कंदा फ़रार थी विया।
सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में रोड हादसा मावे मासूम थी समेत 6 ॼणा जल जो शिकार पीर वसण भरिसां मेरान हाईवे ते 2 ट्रकनि में टक्कर सबब अनवर अली सोलंकी गुलाम अब्बास सोलंकी ऐं सादिक अली चौधरी फोती विया 2 ॼणा ज़ख़्मी ॼाम नवाज़ अली लग दिलवर मोरी स्टॉप ते कारी मोटरसाइकिल में ज़ोरदार टक्कर सबब खानज़ादी मलुकाणी संदस्ती राहिला दमदणी हवाले कयो हिकु नौजवान ज़ख़्मी पनवाकिल भरिसां क़ौमी शहर ते तेज़ रफ़्तार मज़दार टक्कर में मोटरसाइकिल सवार सूमर हैदरानी जी हयाती कसे वरिती। सीता रोड भरिसां पसंद जी शादी न थियण ते नौजवान आपघात करे छॾियो ॻोठ कामिल पलीपोटो में बि वरी हैशे अब्दुल जब्बार पलीपोटो सेरीली जीत माधवापी पंहिंजी ज़िंदगी जो ॾियो उजाए छॾियो लाड़काड़े में दड़ी थाणे जे अधु टैंक चौक जे रवासी नौजवान पंहिंजे मथां पिस्टल जो फायर करे मुबैना तौर ख़ुदकुशी करे छॾी इलाइक़े में आरिफ अली लगारी खे टिकटॉक ठाहींदे गोली लॻण जा चोबोल। खैरपुर पुलिस हथां 6 ॾींहं अॻु माशीवेल 2 नौजवाननि वारे वाक़े में मुक़ाबले खे इलाइक़े वासियुनि जुर्तू करार ॾेई छॾियो मदईची वेसो ज़ीशान पहवर ऐं हरीसुल्ला पहवर खे ख़ैर जे नाले ते पकड़े क़तल करण खां पोइ पुलिस सां मुबैना तौर डील करे मुक़ाबलो ॾियाराइण जो इंकशाफ वाक़े वारे ॻोठ जे रवासियुनि हुकूमती इख्तियारनि खां वाक़े जी हालत सिधई जांच कराए मक़तूल नौजवाननि जे खून सां इंसाफ़ जी घुर करे छॾी हिकु जवाबदार पुलिस एहलकार खां सरकारी हथियार खसे गोलियूं हणी नौजवान खे मारियो ऐं पोइ पुलिस वाक़े खे मुक़ाबले जो रंग ॾिनो। कैडेट कॉलेज लाड़काणे जो शागिर्द कराची जी अस्पताल में फौत वासन जो कॉलेज इंतजामिया ते गफ़लत जो इल्ज़ाम 11 क्लास शागिर्द हसनैन निसार सारो खे तबियत ख़राब थियण सबब कराची नियो वियो जिते हुन दमदणी हवाले कयो फोती शागिर्द जे वालिद जो चवणु आहे त वक़्त सिर इलाज कराइण न सबब पुट फोतो आहे नोटिस वरितो वञे।